श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। प्रथम अध्याय। मैत्रेय उवाच। एवेः शृण एकचित्ते चतुर्थस्कन्धे भागवते पूर्वे जे पद्मजोनि तनु जन्मेले स्वायम्भुव मनु तानारी शतरूपा नाम पवित्र सर्वगुणधाम ताहांकठारु सुता तेनि परे जन्मिले सुत बेनि आकुति देवहूति बेनि प्रसूति नामे कन्या तिनि आकुति रुचिकी बरिला पुत्रिका धर्मे विभादेला जे धर्म विधि वेद मार्गे विचारी शतरूपा संगे से प्रजापति गृहे आणी स्वधर्मे आकुति घरणी से कन्या गर्भे रुचि वीर्जे पुत्र दुहिता महातेजे जन्मिले अति सुलक्षण ताहांक नाम एबे शुण यज्ञ पुरुष तांक वंशे जन्म होइले विष्णु अंशे कन्या स्वरूपा सुलक्षणा ता नाम कल्पिला दक्षिणा तहु कन्यार पुत्र आणी स्वगृहे मनुंक घरणी निज पत्य प्रिय भावे पाळन्ति मनुवंश लाभे रुचिर घरे कन्या रही दक्षिणा नाम जार होई एमंते गला दिना केते से रुचि कन्या अभिमते से यज्ञ रूपी विष्णु हस्ते कन्या अर्पिले विधि मते से यज्ञपति कन्या पाई गृहस्थ धर्म विधि बही स्वधर्म साधनार अर्थे सुबुद्धि घेनी शुद्ध चित्ते दक्षिणा गर्भे मुनि बळा द्वादश पुत्र जन्म कला तोष प्रतोष पुत्र बेनी संतोष भद्र शांति घेनी षष्ठ पुत्र जे इडस्पति वेदे अधिक जारमती इंदुक बीजे विभूषण सुदेव द्वादशे रोचन से स्वयंभुव सुशासने एहि द्वादश भ्रातृगणे तुषित नामे देवगण होइले सृष्टिर कारण मरीचि आदि सप्तमुनि यज्ञकु इंद्रपदे घेनि उत्तान पाद प्रिय व्रत एबेनि मनुराजा सुत एहांक वंशे राजा जेते पुत्र पौत्र प्रमिते एहांक वंशे राजा जेते पुत्र पौत्र अप्रमिते ताहार नव कन्या गर्भे जे अबा पूजिले पूर्वे से कथा कहिबई तोते तुजेणु पचारिलु मोते प्रसूति कन्या मनु राजा देई दक्ष कुकला पूजा तार संतति तिनि लोके विस्तार होइले अनेके कहिबी एथिर कारण तु एबे सावधाने शुण शुणन्ते नवमुनि वंश हरई अशेष कलुष कर्दम कन्या नाम कला मरीचि मुनिंकु अर्पिला मरीचि बीर्जेता उदरे जन्मिले जेवेनि कुमरे कश्यप पूर्णिमान दुई शुचि सुंदर बेनि भाई एबेनि भाईंकर वंश जगते अनेक प्रकाश विरल पूर्णिमार सुत अपर विश्वर विदित तादेव कुल्या नामे कन्या पूर्वे जे गंगा नामे धन्या अत्रिर अनुसूया नारी अति सुंदरी सुकुमारी ताहार गर्भे तिनि सुत होइले जगते वंदित दत्त दुर्वासा सोम तिनि तिनि देवंक अंश घेनि
विदुरोवाच अत्रिरपत्नीगर्भगते त्रिदेव जन्मिले केमन्ते जे ब्रह्मा विष्णु त्रिपुरारी सृष्टिपालनन्तकारी की हेतु की कर्म विचारी किं जन्मिले देहधरी एकथा संशयत मोते भो मुनि कह शुद्ध चित्ते विदुर तहु एहा शुणि कहे मैत्रेय मने गुणी मैत्रेयोवाच शृण विदुर धीर मन अत्रिजे ब्रह्मार नंदन स्वभावे ब्रह्मज्ञानी वर ब्रह्मा बोइले तप कर जे तपे जेवा देव सेवी तार प्रसन्ने फल लभी एमंत पिता वाक्य मानी धर्म पत्नी की संगे घेने से पतिव्रता अनसुया ताकू न लागे विष्णु माया से साधु पत्नी संग मेळे मिलिले रुक्ष कुळा चळे से गिरी शिखे नाना फूल सुरंग सुगंध अमूल दिव्य सुसंसपन्ति पंति स्मन मोहन वृक्षे छन्ति चंदन चंपक अशोक पारजातक कुरुबक निर्विंध्या नामे नदी वहे स्नाने सकल पाप दहे सेवने पशिबे निजने तप समाधि जोग ध्याने सेवने पशिबे निजने तप साधई जोग ध्याने मनको धरी आत्मबले पवन इंद्रिय निश्चले एक चरणे उभा होई ऊर्ध्ववदने शून्ये ध्यायी सतेव रस जोग ध्याने बंचिले पवन असने निश्चल जोग ध्याने चिंता चित्ते मंत विचारंता निश्चल जोग ध्याने चिंती चित्ते मंत विचारंती जगत प्रभु जे ईश्वर सृष्टि पालन नाश कर अनादि परम कारण दुर्लभ जाहार चरण आंभर संतति कारणे शरण गलु तो चरणे एमंत चित्ते विचारंती हरि हूँ आनन जानती से हरि जेवे दया करे जन्म लभिवे आंभ घरे सफल जीवन मोहर से हरि शरण सोदर एमंत चित्ते नित्ये चिंती सेवने तपसे साधंती ऊर्ध्ववदने जे निश्चले एमंते गला दीर्घ काले प्राण संयम श्रम बले शिरे अनल उपजिले तेजे तापिला तिनि पुर देखी कंपिले सुर नर विश्वकंपित तेजमये देखी गोविंद कले भये ताहांक तपर संतोषे गोविंद मनर हरसे तक्षणे प्रभु नर हरि भव बिरंची संगे करी बेगे मिलिले शून्य पथे गंधर्व विद्याधर जूते उरग सिद्ध मुनि वृंदे अप्सरा नृत्यन्ति आनंदे सुस्वर जंत्रे गीत गान जेणे संतोष आत्ममन से मुनि जस गुण गाई तप प्रभाव हृदय बही से हरि कमल लोचन अशेष भव विमोचन हरस मन अति श्रमे मिलिले मुनिंक आश्रमे देवंक आगमन देखी से मुनि आसन उपेक्षी समाधि तप आचरणे थिले जे एकई चरणे बेनी चरण तले थोई कपोले बेनी कर देई हृदये पुलकित भाव जेणु गोविंद अनुराग
हरष अश्रुजल नेत्रे प्रणाम करी दंडवते। उठी चाहई शून्य मार्गे तिनी मूरति देखी आगे। वृषभ पक्षीराज जाने परमहंसर विमाने। तिनी देवଙ୍କ चिन्ह देखी निश्चल कला बेनी आखि। देखई ब्रह्म विष्णु हर निज आयुध धरी कर। प्रसन्न दिशे मुख कांति ईशित हास्ये शोभा पांति। एमंते देखी तिनी मुख मुनि छाड़िले मनु दुख। कंठ कुंठित गद गदे प्रणाम करी पद्म पादे। कर अंजलि शिरे देई बोलई तांक मुख चाहि। अत्र्युवाच सृष्टि पालन संहारणे तुम्भर शरीर प्रमाणे। भक्तजनंक प्रीति जोगे शरीर बह जुगे जुगे। तुम्भे जे ब्रह्मा विष्णु हर मु तुम्भ चरणे किंकर। तुम्भर रूप ए संसारे प्रकाश जन उपकारे। मु ध्यान कली जाहा रूप कह हे मोते ता स्वरूप। संतान पाई भगवान तपे मु कली आराधन। प्रजार्थे ध्यान करी जार से देहिंकर अगोचर। एबे त्रितय रूप धरी तुम्भे विजय मोर पुरी। कि रूपे तुम्भे तिनि जन ए स्थाने कल आगमन। एथिरे मोहर विस्मय संदेह फेड़ दयामय। ए बड़ विचित्र मणि संशय फेड़ दया वही। मैत्रेयोवाच विदुर सावधाने शृण त्रिदेव होइण प्रसन्न। एमंत अत्रिवाक्य शुणि विष्णु शंकर पद्मजोनि। बोलंती अत्रिमुख चाहि भौमुनि भाग्यवंत तुहि। तोहर प्राये तप घोरे तपस्वी नाही ए संसारे। पत्नी सहिते दुख सही जे तप कलु बने रही। चित्ते तू कल्पियछु जाहा तेणु आंभर तोते दया। चित्ते तू कलु जार ध्यान से आंभ तिनि रूप जान। मने तू संशय न कर होइबु तोहर कुमर। तोहर जस ए जगते निश्चल रहिब जे मन्ते। करिबु सत्य ए वचन कहि होइले अंतर्ध्यान। निज भुवने गले देबे शुण विदुर कहूँ एबे। से मुनि पत्नी गर्भ जोगे जन्म होइले तिनि देवे। नयन मधु सोम जात उदरु दत्त जे संभूत। दुर्वासा धुर्जटिर अंशे जन्म होइले पृष्ठ देशे। तपर प्रभाव ए पूर्ण एबे अंगिरा वंश शुण। श्रद्धा जे अंगिरा जुवती तार संगमे प्रजापति। चारि कुमारी जन्म कला सुंदर रूप गुणशीला। तुलना नाही अनुपम शुण हो ताहांकर नाम। प्रथम कन्या सीनावाली अपरे कुहुरा कावाली। चतुर्थ कन्या अनुमति एमंते कन्यांकर ख्याति। अपरे बेनी पुत्र जात उतथ्य बृहस्पति ख्यात। ऐश्वरोचिष मन्वन्तरे गुणे विख्यात तिनि पुरे। ब्रह्मा वंदित तांक गुण पुलस्त्य अंश एबे शुण। अगस्त्य हविर्भूदरे जन्मिले पुलस्त्य वीर्जरे। ए अन्य जन्मरे जठर अग्निरे ख्यात तिनि पुर। विश्रवा नामे आरसुत जाजस तिनि पुरे ख्यात। ता पत्नी नाम इडविडा दुर्जय पुत्र प्रसविला।
ବିଶ୍ରବା ଦେଖି ତା ଶରୀର, ତା ନାମ କଳ୍ପିଲା କୁବେର। ପୁଣି ବିଶ୍ରବା ତେଜ ଘେନି, କେଶିନୀ ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ତିନି। ରାବଣ କୁମ୍ଭକର୍ଣ୍ଣ ନାମ, ତେଜେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ନାହିଁ ସମ। ଜନ୍ମ ହୋଇଲେ ବିଭୀଷଣ, ବିଷ୍ଣୁ ଭକତ ମହାଜନ। ପୁଲହ ବଂଶ ଏବେ ଶୁଣ, କହିବା ତାହାଙ୍କର ଗୁଣ। ପୁଲହ ଭାର୍ଯ୍ୟା ଗତି ଗର୍ଭେ, ତିନି ବାଳକ ଜନ୍ମ ଲଭେ। କେ ପାରେ ତାଙ୍କ ଗୁଣ ଚିନ୍ତି, ଅନଳ ପ୍ରାୟେ ତେଜ କାନ୍ତି। ଜ୍ୟେଷ୍ଠର ନାମ କର୍ମ ଶ୍ରେଷ୍ଠ, ଦ୍ୱିତୀୟ ବରୀୟ ସଶିଷ୍ଟ। ସହିଷ୍ଣୁ ତୃତୀୟ ପ୍ରକାଶ, ଏବେ ତୁ ଶୁଣ କ୍ରତୁବଂଶ। କ୍ରତୁର ପତ୍ନୀ କ୍ରିୟା ନାମ, ତା ପୁତ୍ର ଶୁଣ ପୁଣ୍ୟଧାମ। ଷଷ୍ଠୀ ସହସ୍ର ବାଲଖିଲ୍ୟା, ତା ଗର୍ଭେ ପୁତ୍ର ଉପୁଜିଲା। କେ ପାରେ ତାଙ୍କ ଗୁଣ ଚିନ୍ତି, ଅନଳ ପ୍ରାୟେ ବିରାଜନ୍ତି। ଶୁଣ କହିବା ବିଷ୍ଣୁ ଭାବେ, ବଶିଷ୍ଠ ବୀର୍ଯ୍ୟେ ଉର୍ଜା ଗର୍ଭେ। ନିର୍ମଳ ଗୁଣ ସପ୍ତ ଋଷି, ମନୁ ଅନ୍ତରେ ଯାହା ଘୋଷି। ଶୁଣ ବିଦୁର ମନ ସୁଖେ, ତାହାଙ୍କ ନାମ କହୁଁ ମୁଖେ। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଚିତ୍ରକେତୁ ସୁରୁଚି, ବିରଜା ମିତ୍ର ବେନି ବସ୍ତି। ଉଲ୍ଲୋଣ ବସୁଭୃତ ଯାନ, ଦ୍ୟୁମାନ ଶକ୍ତି ଆଦି ଅନ୍ୟ। ଚିତ୍ତିର ବଂଶ ଏବେ କହି, ଶୁଣ ବିଦୁର ମନ ଦେଇ। ଚିତି ଯେ ଅଥର୍ବଣ ପତ୍ନୀ, ତା ଗର୍ଭେ ଏକ ପୁତ୍ର ଜନ୍ମି। ଦଧିଚି ନାମେ ମହାଧୀର, ତା ଅନ୍ୟ ନାମ ଅଶ୍ୱଶିର। କେ କହି ପାରେ ତାଙ୍କ ଗୁଣ, ଏବେ ତୁ ଭୃଗୁ ବଂଶ ଶୁଣ। ଭୃଗୁର ପତ୍ନୀ ଖ୍ୟାତି ଗର୍ଭେ, ତିନି ଅପତ୍ୟ ଜନ୍ମ ଲଭେ। ଧାତା ବିଧାତା ବେନି ସୁତ, କନ୍ୟା ଏ କମଳା ସମ୍ଭୂତ। କମଳା ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ ବରିଲା, ସେ ଅନୁରୂପ ପତି କଲା। ଧାତା ବିଧାତା ବେନି ବାଳେ, ସୁନ୍ଦର ରୂପ ବାଳ କାଳେ। ମେରୁ ଋଷିର ଯେ ଦୋହିତା, ଆୟତି ନିୟତି ସମ୍ଭୂତା। ଏବେନି କନ୍ୟା ବେନି ଭାଇ, ବିଭା ହୋଇଲେ ଭାବ ବହି। ସେବେନି କନ୍ୟା ଗର୍ଭଗତେ, ଜନ୍ମ ଲଭିଲେ ବେନି ସୁତେ। ମୁକଣ୍ଡ ପ୍ରାଣ ତାଙ୍କ ନାମ, ସୁନ୍ଦରେ ସମ ନୁହେଁ କାମ। ମୃକଣ୍ଡ ସୁତ ମାର୍କଣ୍ଡେୟ, ପ୍ରାଣର ଏକଇ ତନୟ। ତା ନାମ ବେଦଶିରା ହୋଏ, ମୁନିଙ୍କ ମଧ୍ୟେ ମହାଶଏ। ଭୃଗୁର କବି ନାମେ ପୁତ୍ର, ଉଶନା ମୁନି ତାର ସୁତ। ଏ ସର୍ବ ମୁନି ମହାଜନ, ସ୍ୱଭାବେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଭାବନ। ଏମନ୍ତେ କର୍ଦ୍ଦମ ଦୁହିତା, କହିଲି ମୁନି ବଂଶ ଖ୍ୟାତା। ଯେ ଏହା ଶୁଣନ୍ତି ସଂସାରେ, ଜ୍ଞାନ ଅଜ୍ଞାନ ପାପ ହରେ। ଯେ ସ୍ୱୟଂଭୁବ ମନୁ ସୁତା, ପ୍ରସୂତି ନାମେ ପତିବ୍ରତା। ତାହାର ପତି ଶୁଦ୍ଧମତି, ଯା ନାମ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି। ତା ବୀର୍ଯ୍ୟେ ପ୍ରସୂତିର ଗର୍ଭେ, ଷୋଡ଼ଶ କନ୍ୟା ସେ ପ୍ରସବେ। ଜନ୍ମିଲେ ନାରୀ ସୁଲୋଚନୀ, ରୂପେ ତ୍ରିଭୁବନ ମୋହିନୀ। ଧର୍ମକୁ ତ୍ରୟୋଦଶ ନାରୀ, ଦେଲା ସେ ଅଳଙ୍କାର ଭରି। ଅଗ୍ନି କି ଏକ କନ୍ୟା ଦେଲା, ପିତୃ ପୁରୁଷେ ଏକ ବାଳା। ଅପରା ସତୀ ନାମେ କନ୍ୟା, ସୁଶୀଳା ପତିବ୍ରତା ଧନ୍ୟା। ଭବଙ୍କୁ କଲେ ସମ୍ପ୍ରଦାନ, ଯା ନାମ ଭବ ବିନାଶନ। ବିଦୁର ହୋଇ ଶୁଦ୍ଧ ମନ, ଧର୍ମପତ୍ନୀଙ୍କ ନାମ ଶୁଣ। ଶୁଦ୍ଧା ମୈତ୍ରୀ ଦୟା ଶାନ୍ତି, ତୁଷ୍ଟି ପୁଷ୍ଟି କ୍ରିୟା ଉନ୍ନତି। ତିତିକ୍ଷା ଲଜ୍ଜା ବୁଦ୍ଧି ମେଧା, ମୂର୍ତ୍ତି ସହିତେ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧା। ଏ ତ୍ରୟୋଦଶ ଧର୍ମ ନାରୀ, ଦକ୍ଷ ସୁମନେ ବିଭା କରି। ଶ୍ରଦ୍ଧାର ସୁତ ସତ୍ୟ ଖ୍ୟାତ, ପ୍ରସାଦ ମୈତ୍ରୀ ତହୁଁ ଜାତ। ଦୟାର ସୁତ ଯେ ଅଭୟ, ସୁଖ ଯେ ଶାନ୍ତିର ତନୟ। ହର୍ଷକୁ ପ୍ରସବିଲା ତୁଷ୍ଟି, ଗର୍ଭ ପ୍ରସବ କଲା ପୁଷ୍ଟି। କ୍ରିୟାର ତହୁଁ ଯୋଗ ହୋଇ, ଉନ୍ନତି ଦର୍ପ ପ୍ରସବଇ। ତିତିକ୍ଷା ତହୁଁ କ୍ଷମ ହେଲା, ଲଜ୍ଜା ବିନୟ ଜାତ କଲା। ବୁଦ୍ଧିର ପୁତ୍ର ଅର୍ଥପୂର୍ଣ୍ଣ, ମେଧା ତନୟ ସ୍ମରଣ।
ମୂର୍ତ୍ତିର ସୁତ ଏବେ କହି ଆଶ୍ରିତ ସର୍ବଗୁଣ ଯହିଁ। ସେବେନି ନର ନାରାୟଣ ତାହାଙ୍କ ଜନ୍ମ କର୍ମ ଶୁଣ। ଏ ମୂର୍ତ୍ତି ପୁତ୍ର ଜନ୍ମ ଦିନେ ଆନନ୍ଦ ଏ ତିନି ଭୁବନେ। ଦିଗ ପବନ ଗିରି ନଦୀ ଆନନ୍ଦେ ଉଚ୍ଛୁଳେ ଜଳଧି। ଆକାଶ ପୁରେ ତୁର୍ଯ୍ୟ ଘୋଷେ ନିର୍ମେଘେ କୁସୁମ ବରଷେ। ସକଳ ମୁନି ସ୍ତୁତି କଲେ ଅପ୍ସରା ମାନେ ନୃତ୍ୟ ଭୋଳେ। ଗନ୍ଧର୍ବ କିନ୍ନର ଆନନ୍ଦେ ଗାଇଲେ ବିଦ୍ୟାଧର ବୃନ୍ଦେ। ସକଳ ଗୃହେ ଅନୁକୂଳ ଉତ୍ସବ ପରମ ମଙ୍ଗଳ। ହରଷେ ହର ପଦ୍ମ ଯୋନି ସଙ୍ଗେ ଦେବତା ବୃନ୍ଦ ଘେନି। ମିଳିଲେ ଧର୍ମର ଭୁବନେ ଆନନ୍ଦ ମନେ ସର୍ବଜନେ। ଦେବଗୁଣ ଉବାଚ ଯେ ନିଜ ମାୟା ଗୁଣେ ହରି ବିଶ୍ୱ ସଂସାରେ ରୂପ ଧରି। ବିଶ୍ୱର ଯୋଗକ୍ଷେମ ଅର୍ଥେ ଭାରତ ଭୂମି ମଧ୍ୟଗତେ। ଧର୍ମର ଗୃହେ ଅବତରି ପ୍ରକଟ ଋଷି ରୂପ ଧରି। ତପ ଆଚରେ ଜନହିତେ ସେ ହରି ଚରଣେ ନମସ୍ତେ। ଯେ ହରି ସୃଷ୍ଟି ସ୍ଥିତି ଅର୍ଥେ ଆମ୍ଭଙ୍କୁ ସୃଜିଏ ଜଗତେ। ସର୍ବରକ୍ଷଣ ଅର୍ଥେ ହରି ଆତ୍ମାକୁ ବେନି ରୂପ କରି। ପରିପାଳନ ତପ ବଳେ ଆସନ ଧରଣୀ ମଣ୍ଡଳେ। ଶ୍ରୀନିକେତନ ଜିଣି ନେତ୍ର କିଞ୍ଚିତ ଦର୍ଶନେ ପବିତ୍ର। ଯେ ପ୍ରାଣ ତୋତେ ଆଶ୍ରେ କରେ ଭବ ଅର୍ଣ୍ଣବୁ ସୁଖେ ତରେ। ଏମନ୍ତ ସୁରଗଣେ କହି ସ୍ତୁତି କରନ୍ତି ମୁଖ ଚାହିଁ। ସେ ଦେବ ସ୍ତୁତି ପୂଜା ଘେନି ସେ ନର ନାରାୟଣ ବେନି। ଗମିଲେ ଜନ ଉପକାରେ ସଂସାର ଏଡ଼ିଣ ନିର୍ଭରେ। ଜଗତ ଜନହିତ ଅର୍ଥେ ସେ ଗନ୍ଧ ମାର୍ଦନ ପର୍ବତେ। ତପ କରନ୍ତି ଅତିରେକେ ଜାତପେ ପୁରନ୍ଦର କମ୍ପେ। ଏବେ ସେ ଭାରତ ଭୂମିରେ ମିଳିଲେ ଶୁଭ ଲଗ୍ନ ବେଳେ। ସେବେନି ରୂପେ ବିଷ୍ଣୁ ଅଂଶେ ଜନ୍ମ ଲଭିଲେ ଧର୍ମ ବଂଶେ। ଭୂମିର ଭାରା ନିବାରଣେ ଜଗତ ପରମ କାରଣେ। ସମ୍ଭୂତ ଯଦୁ କୁରୁ ବଂଶେ କୃଷ୍ଣ ଅର୍ଜୁନ ବିଷ୍ଣୁ ଅଂଶେ। ଅଗ୍ନିର ସ୍ୱାହା ନାମେ ନାରୀ ତିନି କୁମର ଜାତ କରି। ପାପକ ପବମାନ ସୂଚି ଦ୍ରୁତ ଭୋଜନେ ତାଙ୍କ ରୁଚି। ଏ ତିନି ବୀର୍ଯ୍ୟ ଅଗ୍ନି ଗଣେ ଜନ୍ମିଲେ ସଂସାର ଧାରଣେ। ପଞ୍ଚଚାଳିଶ ରୂପ ହୋଇ ତେଜେ ଗଞ୍ଜନ୍ତି ସ୍ୱର୍ଗମହି। ସେ ପୁଣି ପିତୃ ପିତାମହ ସଙ୍ଗତେ 49 ଦେହ। ସ୍ୱଚ୍ଛନ୍ଦେ ପିତୃଗଣ ସଙ୍ଗେ ମିଳନ୍ତି ବୈତାନିକ ରଙ୍ଗେ। ଯେ ବ୍ରହ୍ମବାଦୀ ବିପ୍ରଗଣେ ସେ ଯଜ୍ଞେ ମନ୍ତ୍ର ଉଚ୍ଚାରଣେ। ଅଗ୍ନିରେ କରନ୍ତି ହବନ ପିତୃଙ୍କ ନାମ ଏବେ ଶୁଣ। ଅନଳ ସ୍ୱତଃ ବହିର୍ଷଦ ସୌମ୍ୟ ଆଜ୍ୟପାଦି ଭେଦ। ସାତ୍ୱିକ ନିରଗ୍ନିକ ଦୁଇ ଏହାଙ୍କ ପତ୍ନୀ ସୁଧା ହୋଇ। ତାର ଉଦରେ କନ୍ୟା ବେନି ଜନ୍ମିଲେ ପିତୃରୂପ ଘେନି। ଯା ନାମ ବୟୁନା ଧାରିଣୀ ସେ ସ୍ୱଭାବେ ସେ ବ୍ରହ୍ମବାଦିନୀ। ଏ ଅନ୍ତେ ଦକ୍ଷ ପ୍ରଜାପତି ତାର ଦୁହିତା ନାମ ସତୀ। ଈଶ୍ୱର ପତ୍ନୀ ସେ ସ୍ୱଭାବେ ତାର ଚରିତ ଶୁଣ ଏବେ। ଆତ୍ମସଦୃଶ ପୁତ୍ର ଗର୍ଭେ ସେ ସତୀ କେବେହେଁ ନ ଲଭେ। ପିତା ଅବଜ୍ଞା ସ୍ୱାମୀ ତୁଲେ ଚିତ୍ତେ ସେ ନ ସହିଲା ଭଲେ। ପିତାର ଯଜ୍ଞଶାଳେ ଯାଇ ସ୍ୱାମୀର ଛଳେ କୋପ ବହି। ଦେବଙ୍କ ମଧ୍ୟେ ଯଜ୍ଞଶାଳେ ଜୀବନ ଛାଡ଼େ ଯୋଗ ବଳେ। ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତେ ଭାଷା ପ୍ରବନ୍ଧ ଅର୍ଥ ଯୁତେ। ସୁଜନ ଜନହିତ ଅର୍ଥେ କହିଲେ ଦାସ ଜଗନ୍ନାଥେ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଚତୁର୍ଥସ୍କନ୍ଧେ ବିଦୁରମୈତ୍ରେୟ ସମ୍ବାଦେ ନାମ ପ୍ରଥମୋऽଧ୍ୟାୟः।